कुंडे उद्देगीक वचणुकेंतल्या कामगारांक सरकारान न्याय दिलो ना जाल्यार खर आंदोलन करपाची शिटकावणी कामगार फुडारी अजित सिंग राणेन दिल्या। केडिला हेल्थकेअर कर्मचारी युनियनाचे पणजे आझाद मैदानाचेर जाल्ले आंदोलनात उलयतना राणेन ही शिटकावणी दिली। वी आर डुईंग इट इन अ मोस्ट डेमोक्रेटिक एंड पीसफुल जो आसा न्ही आमचो प्रोटेस्ट आमचो चालूच आसतलो आणि हे जर थांबूंक ना असेंब्लीचेर मोर्चे बी व्हरपाचो आमचो विचार आसाच। त्याच बरोबर हो जो अन्याय अत्याचार जाता वाईट अवर म्हणजे आमचे हेचे पद्दतीचे म्हणजे ज्यो कॉर्नर मिटिंग्स ज्यो आसा जाहीर सभा ज्यो आसा आणि मोर्चे हे गोयच्या 11 तालुक्यांनी आणि मेजर जी आमची शहरां जी आसा पळय त्या शहरांनी अशा पद्दतीचो प्रोटेस्ट चालू आसतलो। 14 लाखातले जे आमचे पॉप्युलेशन आसा इन्क्लुडिंग 14.5 लाख जे आमचे पॉप्युलेशन आसा या 14 लाखातले जवळ 9 लाख कामगारांचेर मोठ्या प्रमाणात अत्याचार जाता आणि ह्या अत्याचाराच्या भितर अतिशय महत्वाची गोष्ट हे माननीय मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरांनी गोष्ट लक्षात दवरपाक जाय म्हणजे की इंडस्ट्रीज मिनिस्टर आसा आमचे आणि इंडस्ट्रियल मिनिस्ट्री जी आसा त्याच प्रमाणे लेबर मिनिस्ट्री आणि डिफरंट फंक्शनरीज कायद्याच्या म्हणजे कामगार कायद्याच्या अंतर्गत वेगवेगळे जे जाळवंडर आसा लेबर कमिशनर सारखे ऑल ऑफ देम हॅव बिकम अ डिफंक्ट। आता पळोवया गोंयांतल्यो कांय म्हत्वाच्यो घडामोडी। दरवर्षी इन्स्टिट्यूट मॅनेजर्स ब्रागांदा तर्फे इथे महिला मेळावा आयोजित करण्यात येतो। हा महिला मेळावा यंदा 27 एप्रिल रोजी आम्ही ठरवलेला आहे। हा विषय सुद्धा आम्ही जो ठरविला तो आपण म्हणतो ना की पोट तिडक तळमळीने कळवळा जो असतो त्या कळवळ्याने हा विषय आलेला आहे आणि आपण ठरवलं की जे कारण होतात अशा अन्यायासाठी ज्या अत्याचार महिलावर होतात तर त्याच्यासाठी जी किशोरवयीन आपली मुलं आहेत त्यांच्यावर योग्य संस्कार होणे गरजेचे आहे आणि त्यांच्यावर योग्य संस्कार करणे हे आपल्या महिलांच्या हातात आहे। ह्या त्रैमासिकांत तुमकां कितें मेळटलें? तुमकां हितून बोध मेळटलो, धर्मशास्त्र, ज्योतिषशास्त्र, मुहूर्तशास्त्र तुम्ही हे प्रत्येकान आपल्या घरा कडेन शिकोवंक जाय। हे सगळे तुम्ही जर शिकशात तर तुमचो संसार तुम्ही स्वताच उबो करतले। हे त्रैमासिक साई भक्त जे आसात तांचे जे कितें अनुभव आसात ते अनुभव प्रसिद्ध करचे ह्या इच्छेंतल्यान तांणी हो एक प्रयत्न सुरू केलेलो आसा। त्या बद्दल सगळ्यात पयलीं हांव ताका सय्यद दिता। इथे आलो आहोत म्हणजे कुडाळमध्ये आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने आरती प्रभूंच्या नावाने नाट्य आणि कविता या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तीसाठी दरवर्षीपासून आता एक पुरस्कार आरती प्रभूंच्या नावाने सुरू करत आहोत, आरती प्रभू पुरस्कार म्हणून। त्याचा यावर्षीचा पहिलंच वर्ष आहे आणि त्याचा पहिला पुरस्कार यावर्षी आम्ही श्री विष्णू सूर्या वाघ यांना देत आहोत। तो कार्यक्रम 28 एप्रिलला कुडाळ येथे होणार आहे। 11,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह, मानपत्र, शाल आणि श्रीफळ। यूथ क्लब कुंकळेन येता ते शेनवार आनी आयतार तिसरी कुंकळे प्रीमियर टेनिस बॉल क्रिकेट सर्त दवरल्या। कुंकळे बस स्टँडा कडेन आशिल्ले कायटा ग्राउंडार ही सर्त जातली। जैतिवंतांक 30,000 जाल्यार उपजैतिवंतांक 20,000चे इनाम मेळटले। कुंकोलीम प्रिमियर लीग पळय आमी हो टोर्नामेंट करता हो 3rd एडिशन आसा। हाज्या पयलीं आमी 2 एडिशन केल्लीं आसा, ताजी आमी तुमकां सांगला कॉपी दाखयल्ली आसा। हो आमचो एक बुकलेट केला जे जे पळय आमी टोर्नामेंट करता तेजो आसा। CPL 3 हो कुंकोलीम प्रिमियर लीग इज द सेम थिंग ऑफ IPL टायप, एक एंटरटेनमेंट हो टोर्नामेंट टेनिस बॉल क्रिकेट टोर्नामेंट हो आमचो 27 आनी 28 तारीख जातलो। तातूंत फर्स्ट प्रायज आमचें जें आसा तें कॅश प्रायज 30,000 रुपया आसतलें प्लस ट्रॉफी आसतली आनी सेकेंड प्रायज म्हणटले 20,000 रुपया प्लस ट्रॉफी। IPL कुंकोलीम करपाक प्रिमियर लीग करपाक एकूच हेतू की कुंकोलीम जे क्रिकेट आसा ती खूब थंड जाल्लेली आसा। पयलीं आमचे कुंकळी क्रिकेट खेळटाले पूण खेळपाक जे पळय आतां भुरग्याचो प्रोत्साहन मेळना लोकांक भुरग्यांक कसलो आमचो इव्हेंट करपाक। त्या खातीर आमी हो मेन इंटेंशन आमचा की कुंकळीची क्रिकेट उदरगत जावची
आनी बरो हेचे फुडें बरे प्लेयर कुंकळ्यांक तयार जावचे. आमी ह्या हितून 2 कॅटेगरी केल्यात. फर्स्ट दीस शेनवाराक लोकल कुंकोली म्युनिसिपालिटी टिम्स आसतल्यो आनी सेकंड डे ऑल गोवा आसतल्यो. इतल्यान हें खबराचित्र हांगा सोंपता. पळयत रावात प्रुडंट. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.